खेती करथें, एक प्रकार के जो खेती में हमन हमेशा आधारित रथन, वो किसान ला आगे परिवर्तन करना है। खेती में कई प्रकार के परिवर्तन करना है, खाली धान या एक ही फसल लेना नहीं है। तो किसान मन बर विशेष रूप से माने खेती ला परिवर्तन करके ज्यादा आमदनी हमन ले और हमन ओमा आमदनी के साथ साथ हमन वाटर लेवल भी बचाबो, पानी भी बची और उत्पादन भी ज्यादा होई और हमर किसान भी मजबूत होई। तो ये सारा विषय ला हमर माननीय मोदी जी, माननीय हमारे विष्णुदेव साय जी, एमन के जो विचार है कि किसान मन ला हमेशा अच्छा और स्वच्छ और मजबूत किसान बनाना है। तो ये बनाए में हमन ला किसान मन ला ओमा जोड़े में हमन ला कृषि विज्ञान केंद्र के कृषि विज्ञान, हमर जो अधिकारी हैं कृषि वैज्ञानिक, ओमन के हमन ला सलाह लेना पड़ही, ओमन के हमन ला सुझाव लेना पड़ही। और हमर कई कंपनी है, इफको कंपनी है और कंपनी है, वो कंपनी के अधिकारी मन के जो सुझाव ला हमन ला मानना पड़ही, हमर भूमि ला सुधार करना पड़ही, हमर यूरिया खाद कितना देना है, रासायनिक खाद के बारे में जो बताई, ओला भी हमन ला समझना पड़ही। ओमन के आधार से अगर हम खेती करबो, तो जरूर हमन ला आमदनी में ज्यादा से ज्यादा लाभ मिलही।